नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। हिन वक्त असीं तव्हांखे मेड़ में ख़बर ॾींदा हलूं त सिंध जी न्याणी रबاب चانڈيو जो ॿेटो जतोई में दौरान क़त्ल थी वियल माजिद सोमरो जे वारसनि सां ताज़ियत कई। इन मौक़े ते रबاب चانڈيو मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त शहीद माजिद सोमरो जा ॿार बि मुंहुं जियां यतीम थी विया आहिनि। कातिल अॼु ताईं कानून जे गिरफ़्त में न अची सघिया आहिनि। ऐं पुछण थी चाहियां त सिंध हुकूमत आख़िर में छा करे रही है। ही रोज़ खून धाड़ा फुरू मिसकिन मारूड़नि जे क़िस्मत में छो लिखिया विया आहिनि। अगरि कातिल गिरफ़्तार न कया विया त मेड़ शहर जो अमन अमान वापसि न थियो त इंडस हाईवे ते रोड ब्लॉक करे धरणो हयो वेंदो। इन जे लाइ मां इहो ई चवंदमि त सिंध हुकूमत ऐं सिंध गवर्नमेंट टोटली फेल थी चुकी आहे। हिते वधंदड़ जेका बदनामी आहे उन ते कंट्रोल नथो करायो वञे। असांखे बि मजबूर कयो थो वञे। अॼु मां हिते ताज़ियत जे लाइ त आयसि, पर हिननि खे इहा यकीन ॾियारी कराई त मां मुंहिंजी जेतिरी कैपेसिटी आहे इंशाल्लाह हर मुमकिन मदद करण जे लाइ मां तयारु आहियां। इंशाल्लाह असां आवाज़ बुलंद कंदासीं। असांखे मजबूर कयो थो वञे त असां इंडस हाईवे ब्लॉक कयूं, छो त हिमन ते कातिल जेके आहिनि उहे साम्हूं न अची सघिया आहिनि। हिन ते ख़बर न पइजी चुकी आहे। त ॾिसो, असां जेका नतीजे ते पहुता आहियूं, पहिरां खणूं था त सभिनि खे ख़बर आहे त क़त्ल जा पहिरां कंहिंजे था वञनि। सिंध हुकूमत सिंध गवर्नमेंट इन जी ज़िम्मेदार आहे। उहे छो नथा करनि। माण्हू हिते वॾो ज़ुल्म आहे, ख़ासि करे असांजे मेड़ सिटी में जेका बदनामी वधी वई आहे। त मुंहिंजो इहो ई आहे, मुंहिंजी डिमांड इहा आहे त जल्द अज़ जल्द कातिल जेके आहिनि उहे गिरफ़्तार कया वञनि, हिननि खे इंसाफ़ फराम कयो वञे। न त ॿी सूरत में मां अॼु इहे जस्ट ॻाल्हियूं करण न आई आहियां, न मां का सियासी आहियां, मां सिंध जी न्याणी आहियां। हिननि सभिनि जी मां वारिस आहे, हीअ मुंहिंजा वारिस आहिनि। सो इनशाला असां रोडनि ते निकिरंदासीं ऐं हीअ सिंध हुकूमत सिंध गवर्नमेंट असांखे हीअ लास्ट वार्निंग असांजी सम्झे या वरी असांजी रिक्वेस्ट सम्झे। जेको बि सम्झणो आहे असां आख़िरी दफ़ो ॻाल्हायूं था त इंसाफ़ फराम कयो वञे, अदरवाइज़ असां रोड ब्लॉक कंदासीं। असां पंहिंजो इंसाफ़ पोइ वठी ॾेखारींदासीं। अदी डीआईजी आयो हिते मालिकनि सां ताज़ियत कई, उन्हनि यकीन ॾियानी ॾियारे उन बाद का बि अहिड़ी ख़ासि गिरफ़्तारी अमल में न आई आहे। उन हवाले सां सिंध हुकूमत ऐं सिंध गवर्नमेंट सिंध पुलिस जेके आहिनि यकीन ॾियानियूं सुठियूं कराईंदा आहिनि। ऐं जेको असांखे इहे हिननि जूं हमदर्दियूं न खपनि, इहे हमदर्दियूं पंहिंजे पाण वटि रखनि। असांखे इंसाफ़ फराम कयो वञे ऐं इहे जेके इदारा आहिनि सिंध पुलिस जवाबदार आहे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।